नमस्कार, जय जोहार, मैं हरों श्याम पटेल और आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। और सावधान छत्तीसगढ़ आप मन ला हमेशा सजग सहज बनाए रखे बोलथे और हमेशा बोलत रही। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला ये बतलाना चाहत हूँ कि ये हरे इंतजार के टीजर पोस्टर, जेकर टीजर सृष्टि फिल्म प्रोडक्शन में डल चुके हे। तो आप मन अगर नहीं देखे होहू तो डिस्क्रिप्शन बॉक्स में एकर लिंक दिए गए हे, आप मन वहां से जाके देख सकत हो। और आज हम आप मन ला कॉन्फ्रेंस कॉल के द्वारा सुनील सागर जी से मिलाना चाहत हन। सुनील सागर जी से गोठ बात करे हन, कई फिल्म से जुड़े और संगीत से जुड़े ऐसे हमन सवाल करे हन, जेकर जवाब सुनील सागर जी बहुत अच्छे ढंग से दीस हे। तो हम ज्यादा कुछ ना करके सीधे सुनथन ओकर जुबानी, ओकर बात। सुनील सागर जी, आप मन के स्वागत है सावधान छत्तीसगढ़ में। धन्यवाद सावधान छत्तीसगढ़ के वीर सिपाही हो, आप मन के बहुत बहुत आभार, धन्यवाद। जी, जी, जी। लेवत हो आप। जी, जी। अच्छा, सबसे पहले हम दादा आप मन से ये जानना चाहथन कि सावधान छत्तीसगढ़ के काम आप मन ला कैसे लगथे? मोला तो बिकट खुशी है। जी। और तुमन के जिगर के, और तुम्हार टीम के जिगर के, खासकर सीजी नरेश भाई और जतका आपके टीम के हवे आदमी मन ला मैं बिल्कुल साधुवाद देवत हूँ जी, कि आप मन अनछुए पहलू ला, अनकहे बात ला प्रमुखता से लात हो और हक के बात करत हो। जी। और एकर से धीरे से होथे ना, चिंगारी जब होथे, इंसाफ के चिंगारी जलथे, जी। तो धीरे से जलथे, लेकिन ओकर रोशनी बहुत दूर तक जाने वाला है इन फ्यूचर। जी, जी। और बिल्कुल आप बिल्कुल तटस्थ होके एकदम न्याय के लिए बिल्कुल आवाज उठात रहो, बुलंद करत रहो। जी। और बकायदा हम तो साथ में है ही है, जहाँ भी और कुछ होथे जी, जी। गलत तो, जी। तो बिल्कुल हमर सपोर्ट है ही है शुरू से आप मन ला। जी। तो मोला अच्छा लगिस आप मन के पहल सावधान छत्तीसगढ़। हालांकि ये बहुत छोटे रूप में स्टार्ट होए, जी। लेकिन मैं आने वाला एक दो साल के अगर दूरदृष्टि अगर देखा जाए, जी। तो सावधान छत्तीसगढ़ अपन बहुत जबरदस्त पैठ बनाने वाला है आप मन के पूरा टीम ला। ओकर लिए मैं शुभकामना प्रेषित। जी, जी, हमन चाहथन। बहुत बहुत धन्यवाद सर। जी, तो दादा, हाँ। मैं ये जैसे आप मन डायरेक्शन करथव, है ना? हाँ। लिरिक्स राइटिंग भी करथव जहाँ तक हो सके सॉन्ग के। हाँ, हाँ। गोरिया रेसा आप मन स्टार्ट करे रहे हो डायरेक्शन बर। हाँ। जी, जी। तो जैसे आप मन पहला दौर वही गोरिया रे से ही स्टार्ट करे रहे हो या एकर से पहले भी आप मन कुछ करत रहे हो? एकर ले पहले जगमग लागे, है ना? जी। जगमग लागे मैं बना चुके रहे हूँ, विक्कू वैष्णव भाई के डेब्यू एल्बम रिहिस ओहा। जी, जी। परमानंद वैष्णव भाई और सुनील सागर, हमर टीम है। विक्कू वैष्णव उस समय अच्छा प्रख्यात होत रहिस वो लड़का। जी। विक्कू वैष्णव भाई है, और वो एल्बम उस समय मंदिर में और अच्छा अच्छा देवालय में, मतलब लगभग वो चला वो गाना। जी, जी। तो एज ए डायरेक्शन कहा जाए तो मोर दूसरा एल्बम रहिसे। हाँ। एज ए डायरेक्टर अगर बोला जाए तो 16 बरस एल्बम रहिसे। जी। समझो ना? 16 बरस। हाँ, जेन एनके कैसेट, नरेश कैसेट तो ये कौन डेट में डायरेक्टर प्रोड्यूसर है, तेकर साथ जी, जी, जी। तो ये कौन सी ईयर में बने रहिसे आप मन के जगमग वाला? जगमग वाला लगभग वो 2007 के आसपास के होही। मतलब 2007 से जब आप मन काम करत आवत हो तो आप मन ला काफी कुछ जानकारी होही, है ना? अब जानकारी का यार, सीखत हन भाई। सीखना तो शुरू से लास्ट तक है, मरती से जीती, मतलब जीती से मरती तक है, ऐसे है। लेकिन आप मन के म्यूजिक के हाथ में बहुत लंबा है। लेकिन एक जो पहलू अभी चलत आवत है, जैसे गाना के माध्यम हो गए, गाना जैसे अपन सॉन्ग है, और एक जो अपन म्यूजिक है, जैसे स्टूडियो, स्टूडियो में जेन प्रकार से काम होथे, काम होए के बाद में स्टूडियो वाला ह खुदे अपन यूट्यूब में डाल लेथे। हाँ, हाँ। तो ये सही है या गलत? अगर नियम, नियम एकर हाँ, एकर जो नियम, एकतरफा नियम है एकर बारे में। एकर काबर कि बहुत से सिंगर मन के बताऊं, ए विषय में बहुत अच्छा विषय है, हाँ। जी। देखो, जब कोई गाना हिट होथे, मान लो कोई भी नया गायक के आदमी हिट होथे, जी। त जेन हमर नौसिखिया गायक मन है ना, मैं थोड़ा सा कटु शब्द में बोली हूँ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जेन हा, मतलब, ना तो कहीं से प्रशिक्षण लिए है और ना कहीं से सीखे है, जी। बस बाथरूम सिंगर टाइप के है। कोई गाना अगर हिट हो जाथे ना, जी। तो अपन आप ला कंपेयर करल चालू कर देथे। जी। महूँ ओकरे सन, हाँ, सिंगर से गा सकत हूँ, ठीक है। जी। और ओकर बाद उमन वो स्टूडियो पहुंच जाथे, जहाँ से वो रिकॉर्डिंग होथे, ठीक है। अब वो रिकॉर्डिंग होथे तो वो समय ओला ओकर दूरदृष्टि रहे नहीं, ओला एनीहाउ मोर गाना ओकर हिट होइस हे तो महूँ अपन हिट कर ले हाँ, ऐसे करके। या तो वो अपन आप में बहुत ज्यादा अति उत्साह में रहिथे, हाँ, अति उत्साह में रहिथे, चाहे एक वो खुजली समझ लिया जाए कि महू ला हिट होना है, ठीक है। अब बाद में अब स्टूडियो वाला फिर ओकर कोई लिखा पढ़ी नहीं रहे, बहुत शायद स्टूडियो वाला मन लिखा पढ़ी नहीं करे, जबानी लिखथे। जी। ठीक है। अब आज के दौर में कई ठी स्टूडियो वाला मन कोई भी गायक आथे तो हमरे चैनल में जल्दी ऐसा वैसा करके 10 रुपया, 100 रुपया के स्टाम्प में लिखवा लेथे थोक के भाव में। है ना? जी। तो ये सारा चीज हवे। इन फ्यूचर में ओकर वीडियो का है, अब चूंकि दर्जनों के भाव में पड़े हे गाना मन स्टूडियो में। हाँ। ठीक है, अब line by line by line by चलत हे ओकर वीडियो बनौनी, है ना? जी। त कुछ में नया गायक या नया जेन बंदा हवे, जी। ओकर कुछ कुछ शोषण भी होथे। जी। एमा कोई, मतलब, मैं बेधड़क कह सकत हूँ बात ला, कोई जी, जी, जी। बात नहीं है। शोषण के नाम से होथे कि तोर गाना बन गए, उतना अच्छा नहीं है, एक काम कर, एकर वीडियो बना, तब एकर हम चैनल में डालबो। जी। ठीक है। जी। जब ये चैनल में डालबो कही तो बेचारा कहूँ कती रहा, सीधी सी बात है यार, नौसिखिया बंदा है तो बहुत बड़ा घराना से तो रहा नहीं, वो एती ओती ले कर्जा बोड़ी कर कुरा के दोस्त यार मन से सपोर्ट लेके वो वीडियो बनाथे। वीडियो में खर्चा वही करथे ना। जी, जी। कोई स्टूडियो वाला अगर मान ले एक आध दू ठी गाना होही अच्छा, जी। तेने में ही स्टूडियो वाला अपन तंत्र ला भेज के, टेक्निकल टीम ला भेज के, कैमरा आर्टिस्ट, दुनियादारी ये सब भेज के एक दिन में शूट करके ला के बनाथे। जी। अब बाकी जितना भी केस हवय, इन केस कहा जाए, जितना भी नया गाना है, जी। ओला गायक के टीम हा अपन आप ला प्रमोट करे बर वो खुद बना के देथे स्टूडियो वाला ला। ठीक है। जी। अब तब जाके वो स्टूडियो वाला वो वाला गाना ला रिलीज करथे, ओकर जतका भी व्यूअर्स आथे, जी। क्योंकि वहां से वो मौखिक तौर पे या कहा जाए जबानी तौर पे ओकर करार हो जा रहिथे या लिखवा लिए जा रहिथे सादा कागज में हो, ठीक है, है ना? जी। तो वो समय वो गायक ला पता नहीं रहा कि इन फ्यूचर मोर का होवत हे, ठीक है? जी। तब वो जाके वीडियो बनाथे, लेकिन ओकर व्यूअर से जेन भी यूट्यूब से कमाई होथे, जी। वो होथे स्टूडियो वाले के ही, जेन चैनल वाले के ही। चाहे वो स्टूडियो, मतलब, एक ही बात नहीं कहाथे, स्टूडियो वाला ही मन मुख्य वो नहीं है, जेन भी चैनल में डलथे तेकर बात करत। ठीक है। जी। अब बाद में ही तो एक बात दू चार झन आदमी मन कहिथे गायक ला, "अरे भाई, तैं खुद खर्चा करे, ये करे, वो करे यार, है, अब वो तोला तो पैसा मिलना चाहिए यूट्यूब के।" जी। हाँ, तो चार झन के संगत में आके फिर ओकर बुद्धि जागृत होथे, लेकिन तब तक बहुत लेट हो जाथे दोस्त। जी, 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 जी। हाँ। अच्छा, तो ये सारा चीज। तो जैसे कोई सिंगर, मतलब, गाना गावत हे तो ओला प्रॉफिट नहीं मिल सके? प्रॉफिट तो मिला नहीं शुरू में। जी। या शुरू में शर्त रखे वो, जी। भैया मैं गाना बनात हूँ, जी। चैनल वाला तीर या स्टूडियो वाला तीर, मैं स्टूडियो बार बार बोलत हूँ, अन्यथा कोई मत ले। जी। मतलब, देखो, स्टूडियो वाला बात नहीं है भाई, कई ठी स्टूडियो के चैनल हवे, कई ठी स्टूडियो के सिर्फ वो म्यूजिक रिकॉर्ड करके आप ला मास्टर बना के दे देथे। ठीक है। जी। तो उनका मतलब, स्वतंत्र है। भैया, मैं एक चीज बोलना चाहता हूँ, मतलब, अगर मार्केट में आप मन आना चाहत हो, तो अच्छा तैयारी के साथ में अच्छा से ओकर बारीकी पकड़ लेके आओ, ताकि ओकर जो नियम कायदे कानून है, ओला समझ सको, और मार्केट में का कैसे गाना गाना है, कैसे टाइप के प्रस्तुति देना है, वो जब सीखू नहीं, तो आपके वैल्यू नहीं मिले। बिल्कुल, बिल्कुल। मैं ये बात है, सिर्फ संगीत लाइन, गायक गायिका वाला बात नहीं करत हूँ दोस्त। देखो, जी, जी। आप दूसरे की सफलता देख के एकदम अपना अंदर का खुजली लेके आप भड़ाक से बोल दोगे तो सफलता राते रात नहीं मिला मोर भाई। हाँ। है ना? हाँ। सफलता दूसर ला मिल सकत है या कोई हो सकत है, कोई आदमी ला अचानक मिल गई, ओकर तकदीर है, ठीक है। जी। लेकिन हमारे यहाँ छत्तीसगढ़ में जतका भी नवोदित गायक है, उन सब मन ला यही सलाह दे हूँ कि पहले ABCD, ज्यादा नहीं, हारमोनियम बजाल सीखो। जी, जी। का सुर होथे, का टोन होथे, का रिदम है, का टेम्पो, ओला पता होना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। है ना? 90% आदमी हा जानबे नहीं करे संगीत ला, जेन हमारे यहाँ हवे। जी, जी। जानथे, तेला बताए के जरूरत नहीं है, अपन आप में अपन नाम है ओकर, जेकर सब नाम आप छत्तीसगढ़ के मन जानथे, ऐसा है। और ये स्टूडियो वाली बात आथे, चैनल वाली बात आथे, तो ओकर लिए तो बिल्कुल आप ला जेन जानकार बंदा है, ओकर से सलाह मशवरा लेके ही काम करना चाहिए। जी। क्योंकि आदमी जब अपन खुद के बना लेथे ना, तो उस समय आत्ममुग्ध रहिथे, ओवर कॉन्फिडेंस, है ना। जी। तो ओकर ये रहिथे कि मोर एनी how ही छोटे करी, तो उस समय एकदम ताता रोसी में नमस्ते इंडिया हो जाथे तहन। अब बाद में पछताथे, रोथे दूसर में। जी, जी, जी। ये वाला बात। तो जैसे अभी ये अच्छा अच्छा वीडियो बनत हे दुनिया भर के, जो सांस्कृतिक के नाम से बोला जाथे, है ना, और वीडियो दिया जाथे जैसे बड़े बड़े चैनल में। हाँ। तो एमन से का कुछ प्रॉफिट होथे? आप मन भी मया होगे रे बनाए हा। हाँ। का है? मया होगे रे। नहीं, दीवाना, दोनों प्यार प्यार। अच्छा, प्यार प्यार होगे रे, अभी हाल ही में बनाए हा अपन। हाँ, हाँ। आप मन कौन से चैनल, जो चैनल में डाले हा, तो आप मन ला का अपन के बजट मिल गे? बजट तो कोई भी चैनल वाला नहीं दे दोस्त, एक आंशिक देथे पैसा। जी। समझ गए? मतलब वो समझ लो, चाहे 40% हो सकत हे, वो आपके गाना और वीडियो और गायकार और आपके वीडियो के क्वालिटी पर निर्भर करथे रेट। जी, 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 जी। है ना? जैसे मान लो अपन गाना बनाए प्यार प्यार, ओमा बजट ज्यादा लग गे रहिसे, जी। और अपन अपेक्षा भी नहीं कर रहे हैं कि हमला इतना पैसा कोई दे दिया, कोई चैनल वाला काबर दिही। ठीक है। जी। इतना पैसा नहीं, लेकिन आंशिक पैसा मिले रहिसे। जी। आप अच्छा गाना ला, अच्छा वीडियो ला देथे पैसा, लेकिन वो पूरा पैसा नहीं दे। हाँ। पूरा पैसा ओकरे मिलत होही, जेमा स्टार हवे, स्टार आर्टिस्ट मन हे, आप मन तो देखत हव, है ना? तो ओकर शायद पैसा पूरा मिलत होही। जी। बाकी मोर जानकारी में इतना नहीं कि कोई भी गाना के पूरा ऑडियो और वीडियो के खर्च, जी। कोई भी चैनल वाला देथे। तो एकर से प्रॉफिट का होथे? एमा प्रॉफिट सिर्फ ये है बॉस, आपका नाम। जी। आप मार्केट में हो, जिंदा हो, ये बताने के लिए आपको कुछ ना कुछ करके देहेच ला पड़ही, तब जानही कि हाँ भाई, फलाना आदमी हा एक्टिव हवय। जी, नहीं तो जी, कई जी। आदमी तो इसने गुमनामी के अंधेरे में चल दिए दोस्त। ये बात। सुनील भैया, सुनील भैया। हाँ भाई। आगे चल के ये एक नियम अगर बन सका तो कला, मतलब जो फेमस होथे, जेकर गाना मन हिट होथे, उनकर लिए कुछ फायदा हो सकत हे, अगर सोचे तो। जैसे कोई गाना अगर नहीं हिट हो हे, हाँ। ओकर बात अलग है। अगर कोई गाना हिट हो गए, हाँ। तो ओमा जो रेवेन्यू है, ओला कुछ जो सिंगर है, ओला मिलना चाहिए, ओकर टीम ला मिलना चाहिए। जैसे कोई फिल्म चलथे। अच्छा विषय है, बहुत अच्छा सब्जेक्ट उठाए हो। जैसे कोई सबसे पहली बात बतात हूँ, अभी तक आप ला बतात हूँ, आप मन ला जानकारी नहीं होही। जतका भी पुराना हिंदी गाना हवे, जेन 1965, 60, 70, हमर भारतीय फिल्म इतिहास, संगीत इतिहास के अगर बात करे जाए, जी। एचएमवी से लेकर के अभी तक के, है ना? जी। है ना, टिप्स हो गए, वीनस हो गए, इन कंपनी वाला मन एक जमाना में भारी ऑडियो कंपनी के नाम से फेमस थे। टी सीरीज तो ऑलरेडी है, जी। ठीक है। तो ओकर जेन गीतकार है, ओकर रॉयल्टी मिलथे, जी। गायक है, ओकर रॉयल्टी मिलथे, वो आजीवन मिलथे ना, मृत्यु पर्यंत के बाद भी ओकर परिवार वाला ला ओकर रॉयल्टी मिलथे अभी भी। आप जाके अच्छे से तफ्तीश कर सकत हो, जान सकत हो। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है। एकर बारे में कुछ है जानकारी? हाँ, ये अच्छा, मतलब ये नया जानकारी है, लेकिन पुराना जानकारी, लेकिन आज के आदमी मन नहीं जाने। नहीं जाने। जी, जी, जी। हाँ। लेकिन रॉयल्टी और ये सब चीज कब मिलही आप ला? जब आपके गाना हा पूरा, वहाँ आपके गाना के लिरिक्स जेन होथे ना, तो राइटर एसोसिएशन में वहाँ रजिस्टर्ड रहे मुंबई में, जी। संस्था है जेन भारत भर में चलथे। जी, ठीक है। जी। अगर वो गायक है तो ओकर जेन संस्था होथे, ओमा वो रजिस्टर्ड होना चाहिए, जी। ऑल ओवर इंडिया में। जी। तब वो रॉयल्टी का आप हकदार हो। ठीक है। अच्छा। हाँ, जैसे गुलजार साहब हो गए, जावेद अख्तर जी हो गए, ताहिर लुधियानवी जी हो गए, इकर परिवार जेन भी हवे, बड़े बड़े नौशाद जी हो गए, इकर बनाए संगीत और गीत के रॉयल्टी आज तक उकर मृत्यु पर्यंत भी आदमी ला मिलथे। एकदम फैक्टेड चीज है। लेकिन ये छत्तीसगढ़ है, हमर छोटा सा एरिया है और यहाँ ऐसे है कि नाम है तो नाम है, ऐसे वाला है। बाकी हमर इंडस्ट्री ला अभी बहुत टाइम लगही। जी। हाँ। अच्छा भैया, दूसरा सवाल है, जैसे हमारे छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म लगथे, ठीक है। तो छत्तीसगढ़ी फिल्म लगथे तो हमर कलाकार मन, कतको कलाकार मन जेन समझथे तेन मन ह अपन तरफ से प्रचार करथे कि हाँ चलो ये फिल्म ला आज देखे बर जाबो, आप मन जात हो का कलाकार मन, जतका फैंस हो तेन मन यहाँ पहुँचू, हाँ, तो संग में बैठ के मिल बैठ के देखबो, या फलाना पिक्चर के फिल्म देखना है तो आप मन बिल्कुल आप मन के नजदीकी सिनेमा हॉल में आहू करके। लेकिन बहुत से ऐसे कलाकार लगथे, हमन जैसे देखथन या बाकी मन भी महसूस करथे कि बहुत से रहिथे तेन मन सिर्फ ओकर जब फिल्म आथे तभे बर वो ह बिल से ऐसे निकलथे, बोलथे ना मुसवा जब वो खाना रहिथे तब, बहुत, बहुत, बहुत वो टाइम में ओमन निकलथे, अपन फिल्म के प्रचार करथे, बाकी टाइम में फिर वही 6 महीना बर अपन अंदर खुसर जाथे बिला में सामान लेके, वैसे टाइप के करथे। तो SNB फर्जी फिल्म प्रोडक्शन में आपका स्वागत है।